बहन जब हमनी के देख लो गुरु बहन शंकर भगवान से नारद भगवान का पूछा तारे कि देखा हे प्रभु हे भोलेनाथ राउर चर्चा राउर बखान चारों तरफ गुजता, जहाँ सुनता नहीं तहाँ रौरे बखान होता रौरे चर्चा होता। कहले भोलेनाथ आकि हाँ हमरे बखान होता, ई बताई कि काहे होता। कहले कि हम ना बताई, देखा है वो वृक्ष पर कौआ बैठल बा, जाके कौआ से पूछी है कि हमार बखान हमार गुणगान हमार भक्ति काहे होता। गईले जाके देखा तारे गुरु बहन जाके कौआ से पूछा तारे कि हे प्रभु हे कौआ ई बताव कि भोलेनाथ के काहे इतना गुणगान होता काहे भक्ति होता। तो कहले कि कौआ जवन बाड़े तो गाछी पर से गिर के मर गईले गुरु बहन। जब मर गईलन तो ओजा से जाके अब